नमः। ॐ विकृत्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ विभूत्यै नमः। ॐ सुरभ्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ वाचे नमः। ॐ पद्मालयायै नमः। ॐ पद्मायै नमः। ॐ शुचये नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वधायै नमः। ॐ सुधायै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ हिरण्मय्यै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ नित्यपुष्टायै नमः। ॐ विभावर्यै नमः। ॐ आदित्यै नमः। ॐ दित्यै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ वसुधायै नमः। ॐ वसुधारिण्यै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ क्रोधसम्भवायै नमः। ॐ अनुग्रहप्रदायै नमः। ॐ बुधये नमः। ॐ अनघायै नमः। ॐ हरिवल्लभायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ अमृतायै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः। ॐ धर्मनिलयायै नमः। ॐ करुणायै नमः। ॐ लोकमात्रे नमः। ॐ पद्मप्रियायै नमः। ॐ पद्महस्तायै नमः। ॐ पद्माक्ष्यै नमः। ॐ पद्मसुन्दर्यै नमः। ॐ पद्मोद्भवायै नमः। ॐ पद्ममुख्यै नमः। ॐ पद्मनाभप्रियायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ पद्ममालाधरायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ पद्मिन्यै नमः। ॐ पद्मगन्धिन्यै नमः। ॐ पुण्यगन्धायै नमः। ॐ सुप्रसन्नायै नमः। ॐ प्रसादाभिमुख्यै नमः। ॐ प्रभायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रायै नमः। ॐ चन्द्रसहोदर्यै नमः। ॐ चतुर्भुजायै नमः। ॐ चन्द्ररूपायै नमः। ॐ इन्दिरायै नमः। ॐ इन्दुशीतलायै नमः। ॐ आह्लादजनन्यै नमः। ॐ पुष्ट्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शिवकर्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वजनन्यै नमः। ॐ पुष्टये नमः। ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः। ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः। ॐ श्रियै नमः। ॐ भास्कर्यै नमः। ॐ बिल्वनिलयायै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ यशस्विन्यै नमः। ॐ वसुन्धरायै नमः। ॐ उदाराङ्गायै नमः। ॐ हरिण्यै नमः। ॐ हेममालिन्यै नमः। ॐ धनधान्यकर्यै नमः। ॐ सिद्धये नमः। ॐ स्त्रैणसौम्यायै नमः। ॐ शुभप्रदायै नमः। ॐ नृपवेश्मगतानन्दायै नमः। ॐ वरलक्ष्म्यै नमः। ॐ वसुप्रदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ हिरण्यप्राकारायै नमः। ॐ समुद्रतनयायै नमः। ॐ जयायै नमः। ॐ मङ्गलादेव्यै नमः। ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ॐ विष्णुपत्न्यै नमः। ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः। ॐ नारायणसमाश्रितायै नमः। ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सर्वोपद्रववारिण्यै नमः। ॐ नवदुर्गायै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ॐ भुवनेश्वर्यै नमः। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। श्रीलक्ष्मी सहस्रनामावलिः। ॐ नित्यागतायै नमः। ॐ अनन्तनित्यायै नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ जनरञ्जन्यै नमः। ॐ नित्यप्रकाशिन्यै नमः। ॐ स्वप्रकाशस्वरूपिण्यै नमः। ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महाकन्यायै नमः।
ॐ सरस्वत्यै नमः। ॐ भोगवैभवसन्धात्र्यै नमः। ॐ भक्तानुग्रहकारिण्यै नमः। ॐ ईशावास्यायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ हृल्लेखायै नमः। ॐ परमायै नमः। ॐ शक्तये नमः। ॐ मातृकाबीजरूपिण्यै नमः। ॐ नित्यानन्दायै नमः। ॐ नित्यबोधायै नमः। ॐ नादिन्यै नमः। ॐ जनमोदिन्यै नमः। ॐ सत्यप्रत्ययिन्यै नमः। ॐ स्वप्रकाशात्मरूपिण्यै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ हंसायै नमः। ॐ वागीश्वर्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ महारात्र्यै नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ त्रिलोचनायै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ कराल्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ तिलोत्तमायै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ कराळवक्रान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कामदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ चण्डरूपेशायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चक्रधारिण्यै नमः। ॐ त्रैलोक्यजनन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ त्रैलोक्यविजयोत्तमायै नमः। ॐ सिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ क्रियालक्ष्म्यै नमः। ॐ मोक्षलक्ष्म्यै नमः। ॐ प्रसादिन्यै नमः। ॐ उमायै नमः। ॐ भगवत्यै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ चान्द्र्यै नमः। ॐ दाक्षायण्यै नमः। ॐ शिखायै नमः। ॐ प्रत्यङ्गिरायै नमः। ॐ धरायै नमः। ॐ वेलायै नमः। ॐ लोकमात्रे नमः। ॐ हरिप्रियायै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ परमायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ ब्रह्मविद्याप्रदायिन्यै नमः। ॐ अरूपायै नमः। ॐ बहुरूपायै नमः। ॐ विरूपायै नमः। ॐ विश्वरूपिण्यै नमः। ॐ पञ्चभूतात्मिकायै नमः। ॐ वाण्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ परायै नमः। ॐ कालिकायै नमः। ॐ पञ्चिकायै नमः। ॐ वाग्मिन्यै नमः। ॐ हविषे नमः। ॐ प्रत्यधिदेवतायै नमः। ॐ देवमात्रे नमः। ॐ सुरेशानायै नमः। ॐ वेदगर्भायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ नृत्यै नमः। ॐ सङ्ख्यायै नमः। ॐ जातये नमः। ॐ क्रियाशक्त्यै नमः। ॐ प्रकृत्यै नमः। ॐ मोहिन्यै नमः। ॐ मह्यै नमः। ॐ यज्ञविद्यायै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ गुह्यविद्यायै नमः। ॐ विभावर्यै नमः। ॐ ज्योतिष्मत्यै नमः। ॐ महामात्रे नमः। ॐ सर्वमन्त्रफलप्रदायै नमः। ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ हृदयग्रन्थिभेदिन्यै नमः। ॐ सहस्रादित्यसङ्कासायै नमः। ॐ चन्द्रिकायै नमः। ॐ चन्द्ररूपिण्यै नमः। ॐ गायत्र्यै नमः। ॐ सोमसम्भूत्र्यै नमः। ॐ सावित्र्यै नमः। ॐ प्रणवात्मिकायै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ वैष्णव्यै नमः। ॐ ब्राह्म्यै नमः। ॐ सर्वदेव नमस्कृतायै नमः। ॐ सेव्यायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ कुबेराक्ष्यै नमः। ॐ करवीरनिवासिन्यै नमः। ॐ जयायै नमः। ॐ विजयायै नमः। ॐ जयन्त्यै नमः। ॐ अपराजितायै नमः। ॐ कुब्जिकायै नमः। ॐ कालिकायै नमः। ॐ शास्त्र्यै नमः। ॐ वीणापुस्तकधारिण्यै नमः। ॐ सर्वज्ञशक्तये नमः। ॐ श्रीशक्तये नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। ॐ इडापिङ्गलिका मध्यवृणाली तन्तुरूपिण्यै नमः। ॐ यज्ञेशान्यै नमः। ॐ प्रधायै नमः।
ॐ दीक्षायै नमः ॐ दक्षिणायै नमः ॐ सर्वमोहिन्यै नमः ॐ अष्टाङ्गयोगिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ निर्बीजध्यानगोचरायै नमः ॐ सर्वतीर्थस्थितायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ सर्वपर्वतवासिन्यै नमः ॐ वेदशास्त्रप्रमाणायै नमः ॐ देव्यै नमः ॐ षडङ्गादिपरक्रमायै नमः ॐ शिवायै नमः ॐ धात्र्यै नमः ॐ शुभानन्दायै नमः ॐ यज्ञकर्मस्वरूपिण्यै नमः ॐ रतिन्यै नमः ॐ मेनकायै नमः ॐ देव्यै नमः ॐ ब्रह्मण्यै नमः ॐ ब्रह्मचारिण्यै नमः ॐ एकाक्षरपरायै नमः ॐ तारायै नमः ॐ भवबन्धविनाशिन्यै नमः ॐ विश्वम्भरधरायै नमः ॐ धारायै नमः ॐ निराधारायै नमः ॐ अधिकस्वरायै नमः ॐ राकायै नमः ॐ कुह्वे नमः ॐ अमावास्यायै नमः ॐ पूर्णिमायै नमः ॐ अनुमत्यै नमः ॐ द्युते नमः ॐ श्रीनिवाल्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ अवस्यायै नमः ॐ वैश्वदेव्यै नमः ॐ पिसङ्गिलायै नमः ॐ पिप्पलायै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ रक्षोघ्नैः नमः ॐ वृष्टिकारिण्यै नमः ॐ दुष्टविद्राविण्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ शारदायै नमः ॐ शरसन्धानायै नमः ॐ सर्वशस्त्रस्वरूपिण्यै नमः ॐ युद्धमध्यस्थितायै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वभूतप्रभञ्जन्यै नमः ॐ आयुधायै नमः ॐ युद्धरूपायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शान्तिस्वरूपिण्यै नमः ॐ गङ्गायै नमः ॐ सरस्वती वेणी यमुना नर्मदापगायै नमः ॐ समुद्रवसनावासायै नमः ॐ ब्रह्माण्डश्रेणिमेखलायै नमः ॐ पञ्चवक्त्रायै नमः ॐ दशभुजायै नमः ॐ शुद्धस्फटिकसन्निभायै नमः ॐ रक्तायै नमः ॐ कृष्णायै नमः ॐ सीतायै नमः ॐ पीतायै नमः ॐ सर्ववर्णायै नमः ॐ निरीश्वर्यै नमः ॐ कालिकायै नमः ॐ चक्रिकायै नमः ॐ देव्यै नमः ॐ सत्यायै नमः ॐ वटुकास्थितायै नमः ॐ तरुण्यै नमः ॐ वारुण्यै नमः ॐ नार्यै नमः ॐ ज्येष्ठादेव्यै नमः ॐ सुरेश्वर्यै नमः ॐ विश्वम्भरधरायै नमः ॐ कर्त्रे नमः ॐ गलार्गलविभञ्जन्यै नमः ॐ सन्ध्यारात्रिदिवाज्योत्स्नायै नमः ॐ कलाकाष्ठायै नमः ॐ निमेषिकायै नमः ॐ ऊर्यै नमः ॐ कात्यायिन्यै नमः ॐ शुभ्रायै नमः ॐ संसारार्णवतारिण्यै नमः ॐ कपिलायै नमः ॐ कीलिकायै नमः ॐ अशोकायै नमः ॐ मल्लिकानवमल्लिकायै नमः ॐ देविकायै नमः ॐ नन्दिकायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ भञ्जिकायै नमः ॐ भयभञ्जिकायै नमः ॐ कौशिक्यै नमः ॐ वैदिक्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ शौर्यै नमः ॐ रूपाधिकायै नमः ॐ अतिभासे नमः ॐ दिग्वस्त्रायै नमः ॐ नववस्त्रायै नमः ॐ कन्यकायै नमः ॐ कमलोद्भवायै नमः ॐ श्रियै नमः ॐ सौम्यलक्षणायै नमः ॐ अतीतदुर्गायै नमः ॐ सूत्रप्रबोधिकायै नमः ॐ श्रद्धायै नमः ॐ मेधायै नमः ॐ कृतायै नमः ॐ प्रज्ञायै नमः ॐ धारणायै नमः ॐ काञ्च्यै नमः ॐ श्रुतये नमः ॐ स्मृतये नमः ॐ धृतये नमः ॐ धन्यायै नमः ॐ भूतये नमः ॐ इष्ट्यै नमः ॐ मनीषिन्यै नमः ॐ विरक्तये नमः ॐ व्यापिन्यै नमः ॐ मायायै नमः ॐ सर्वमाया प्रभञ्जन्यै नमः
ఓం మాహేంద్ర్యై నమః ఓం మంత్రిణ్యై నమః ఓం సింహ్యై నమః ఓం ఇంద్రజాల స్వరూపిణ్యై నమః ఓం అవస్థాత్రయ నిర్ముక్తాయై నమః ఓం గుణత్రయ వివర్జితాయై నమః ఓం ఈషణత్రయ నిర్ముక్తాయై నమః ఓం సర్వరోగ వివర్జితాయై నమః ఓం యోగి ధ్యానాంతగమ్యాయై నమః ఓం యోగధ్యాన పరాయణాయై నమః ఓం త్రయీశిక విశేషజ్ఞాయై నమః ఓం వేదాంత జ్ఞాన రూపిణ్యై నమః ఓం భారత్యై నమః ఓం కమలాయై నమః ఓం భాషాయై నమః ఓం పద్మాయై నమః ఓం పద్మవత్యై నమః ఓం కృతయే నమః ఓం గౌతమ్యై నమః ఓం గోమత్యై నమః ఓం గౌర్యై నమః ఓం ఈశానాయై నమః ఓం హంసవాహిన్యై నమః ఓం నారాయణ్యై నమః ఓం ప్రపాధారాయై నమః ఓం జాహ్నవ్యై నమః ఓం శంకరాత్మజ్ఞాయై నమః ఓం చిత్రఘంటాయై నమః ఓం సునందాయై నమః ఓం శ్రియై నమః ఓం మానవ్యై నమః ఓం మమసంభవాయై నమః ఓం స్తంభిన్యై నమః ఓం శోభిన్యై నమః ఓం మార్యై నమః ఓం బ్రాహ్మిణ్యై నమః ఓం శత్రుమాలిన్యై నమః ఓం మోహిన్యై నమః ఓం ద్వేషిణ్యై నమః ఓం వీరాయై నమః ఓం అఘోరాయై నమః ఓం రుద్రరూపిణ్యై నమః ఓం రుద్రైకాదశిన్యై నమః ఓం పుణ్యాయై నమః ఓం కళ్యాణై నమః ఓం లాభకారిణ్యై నమః ఓం దేవదుర్గాయై నమః ఓం మహాదుర్గాయై నమః ఓం స్వప్నదుర్గాయై నమః ఓం అష్టభైరవ్యై నమః ఓం సూర్యచంద్రాగ్నిరూపాయై నమః ఓం గ్రహనక్షత్రరూపిణ్యై నమః ఓం బిందునాద కళాతీతాయై నమః ఓం బిందునాద కళాత్మికాయై నమః ఓం దశవాయు జయాకారాయై నమః ఓం కళాషోడశ సంయుతాయై నమః ఓం కాశ్యప్యై నమః ఓం కమలాయై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం నాదచక్ర నివాసిన్యై నమః ఓం మృడాధారాయై నమః ఓం స్థిరాయై నమః ఓం గుహ్యాయై నమః ఓం దేవికాయై నమః ఓం చక్రరూపిణ్యై నమః ఓం అవిద్యాయై నమః ఓం శార్వర్యై నమః ఓం భుంజాయై నమః ఓం జంభాసుర నిబర్హిన్యై నమః ఓం శ్రీకాయాయై నమః ఓం శ్రీకలాయై నమః ఓం శుభ్రాయై నమః ఓం కర్మ నిర్మూలకారిణ్యై నమః ఓం ఆదిలక్ష్మ్యై నమః ఓం గుణాధారాయై నమః ఓం పంచబ్రహ్మాత్మికాయై నమః ఓం పరాయై నమః ఓం శృతయే నమః ఓం బ్రహ్మముఖావాసాయై నమః ఓం సర్వసంపత్తిరూపిణ్యై నమః ఓం మృత సంజీవిన్యై నమః ఓం మైత్ర్యై నమః ఓం కామిన్యై నమః ఓం కామవర్జితాయై నమః ఓం నిర్వాణ మార్గదాయై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం హంసిన్యై నమః ఓం కాళికాయై నమః ఓం క్షమాయై నమః ఓం సపర్యాయై నమః ఓం గుణిన్యై నమః ఓం భిన్నాయై నమః ఓం నిర్గుణాయై నమః ఓం అఖండితాయై నమః ఓం శుభాయై నమః ఓం స్వామిన్యై నమః ఓం వేదిన్యై నమః ఓం శక్యాయై నమః ఓం శాంబర్యై నమః ఓం చక్రధారిణ్యై నమః ఓం దండిన్యై నమః ఓం ముండిన్యై నమః ఓం వ్యాఘ్ర్యై నమః ఓం శిభిన్యై నమః ఓం సోమసంహతయే నమః ఓం చింతామణయే నమః ఓం చిదానందాయై నమః ఓం పంచబాణ ప్రబోధిన్యై నమః ఓం బాణశ్రేణయే నమః ఓం సహస్రాక్ష్యై నమః ఓం సహస్రభుజ పాదుకాయై నమః ఓం సంధ్యాబలయే నమః ఓం త్రిసంధ్యాఖాయై నమః ఓం బ్రహ్మాండమణి భూషణాయై నమః ఓం వాసవ్యై నమః ఓం వారుణీ సేవ్యాయై నమః ఓం కుళికాయై నమః ఓం మంత్రరంజిన్యై నమః ఓం జితప్రాణ స్వరూపాయై నమః ఓం కాంతాయై నమః ఓం కామ్యవరప్రదాయై నమః ఓం మంత్ర బ్రాహ్మణ విద్యార్థాయై నమః ఓం నాదరూపాయై నమః ఓం హవిష్యత్యై నమః ఓం అధర్వణ్యై నమః ఓం శృత్యై నమః ఓం శూన్యాయై నమః ఓం కల్పనా
प्रवर्जितायै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ सत्ताजातये नमः। ॐ प्रमायै नमः। ॐ मेयायै नमः। ॐ अप्रमित्यै नमः। ॐ प्राणदायै नमः। ॐ गतये नमः। ॐ अपर्णायै नमः। ॐ पञ्चवर्णायै नमः। ॐ सर्वदायै नमः। ॐ भुवनेश्वर्यै नमः। ॐ त्रैलोक्यमोहिन्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ सर्वभर्त्रै नमः। ॐ क्षरायै नमः। ॐ अक्षरायै नमः। ॐ हिरण्यवर्णायै नमः। ॐ हरिण्यै नमः। ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः। ॐ कैवल्यपदवीरेखायै नमः। ॐ सूर्यमण्डल संस्थितायै नमः। ॐ सोममण्डल मध्यस्थायै नमः। ॐ वह्निमण्डल संस्थितायै नमः। ॐ वायुमण्डल मध्यस्थायै नमः। ॐ व्योममण्डल संस्थितायै नमः। ॐ चक्रिकायै नमः। ॐ चक्र मध्यस्थायै नमः। ॐ चक्रमार्ग प्रवर्तिन्यै नमः। ॐ कोकिलाकुल चक्रेशायै नमः। ॐ पक्षतये नमः। ॐ पङ्क्तिपावनायै नमः। ॐ सर्वसिद्धान्त मार्गस्थायै नमः। ॐ षड्वर्णापरवर्जितायै नमः। ॐ शतरुद्रहरायै नमः। ॐ हन्त्यै नमः। ॐ सर्वसंहारकारिण्यै नमः। ॐ पुरुषायै नमः। ॐ पौरुष्यै नमः। ॐ तुष्टये नमः। ॐ सर्वतन्त्रप्रसूतिकायै नमः। ॐ अर्धनारीश्वर्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सर्वविद्याप्रदायिन्यै नमः। ॐ भार्गव्यै नमः। ॐ याजुषी विद्यायै नमः। ॐ सर्वोपनिषदास्थितायै नमः। ॐ व्योमकेशाखिलप्राणायै नमः। ॐ पञ्चकोशविलक्षणायै नमः। ॐ पञ्चकोशात्मिकायै नमः। ॐ प्रतीचे नमः। ॐ पञ्चब्रह्मात्मिकायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ जगज्जराजनित्र्यै नमः। ॐ पञ्चकर्म प्रसूतिकायै नमः। ॐ वाग्देव्याभरणाकारायै नमः। ॐ सर्वकाम्यस्थितायै नमः। ॐ अष्टादशचतुष्षष्टिपीठिका विद्ययायुतायै नमः। ॐ कालिकाकर्षणश्यामायै नमः। ॐ यक्षिण्यै नमः। ॐ किन्नरेश्वर्यै नमः। ॐ केतक्यै नमः। ॐ मल्लिकायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ वाराह्यै नमः। ॐ धरण्यै नमः। ॐ ध्रुवायै नमः। ॐ नारसिंह्यै नमः। ॐ महोग्रास्यायै नमः। ॐ भक्तानामार्तिनाशिन्यै नमः। ॐ अन्तर्बलायै नमः। ॐ स्थिरायै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ जरामरणनाशिन्यै नमः। ॐ श्रीरञ्जितायै नमः। ॐ महाकायायै नमः। ॐ सोमसूराग्निलोचनायै नमः। ॐ अदितये नमः। ॐ देवमात्रे नमः। ॐ अष्टपुत्रायै नमः। ॐ अष्टयोगिन्यै नमः। ॐ अष्टप्रकृतये नमः। ॐ अष्टाष्टविभ्राजिन्यै नमः। ॐ विकृताकृतये नमः। ॐ दुर्भिक्षध्वंसिन्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सीतायै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ रुक्मिण्यै नमः। ॐ ख्यातिजायै नमः। ॐ भार्गव्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ देवयोनये नमः। ॐ तपस्विन्यै नमः। ॐ शाकम्भर्यै नमः। ॐ महाशोणायै नमः। ॐ गरुडोपरि संस्थितायै नमः। ॐ सिंहगायै नमः। ॐ व्याघ्रगायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ वायुगायै नमः। ॐ महाद्रिगायै नमः। ॐ अकारादिक्षकारान्तायै नमः। ॐ सर्वविद्याधिदेवतायै नमः। ॐ मन्त्रव्याख्याननिपुणायै नमः। ॐ ज्योतिशास्त्रैकलोचनायै नमः। ॐ इडापिङ्गलिकामध्यसुषुम्नायै नमः। ॐ ग्रन्थिभेदिन्यै नमः। ॐ कालचक्रासयोपेतायै नमः। ॐ कालचक्रस्वरूपिण्यै नमः। ॐ वैशारद्यै नमः। ॐ मतिश्रेष्ठायै नमः। ॐ वरिष्ठायै नमः। ॐ सर्वदीपिकायै नमः। ॐ वैनायक्यै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ श्रेणीवेलायै नमः। ॐ बहिर्वलये नमः। ॐ जम्भिन्यै नमः। ॐ जृम्भिन्यै नमः। ॐ जृम्भकारिण्यै नमः। ॐ गणकारिकायै नमः। ॐ शरण्यै नमः।
ॐ चक्रिकायै नमः ॐ अनन्तायै नमः ॐ सर्वव्याधिचिकित्सक्यै नमः ॐ देवक्यै नमः ॐ देवसङ्कासायै नमः ॐ वारिधये नमः ॐ करुणाकरायै नमः ॐ सर्वर्यै नमः ॐ सर्वसम्पन्नायै नमः ॐ सर्वपापप्रभञ्जिन्यै नमः ॐ एकमात्रायै नमः ॐ द्विमात्रायै नमः ॐ त्रिमात्रायै नमः ॐ परायै नमः ॐ अर्धमात्रायै नमः ॐ परायै नमः ॐ सूक्ष्मायै नमः ॐ सूक्ष्माघातपरायै नमः ॐ अपरायै नमः ॐ एकवीरायै नमः ॐ विशेषाख्यायै नमः ॐ षष्ट्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ मनस्विन्यै नमः ॐ नैष्कर्म्यायै नमः ॐ निष्कलालोकायै नमः ॐ ज्ञानकर्माधिकायै नमः ॐ गुणायै नमः ॐ सबन्ध्वानन्दसन्दोहायै नमः ॐ व्योमाकारायै नमः ॐ निरूपितायै नमः ॐ गद्यपद्मात्मिकावाण्यै नमः ॐ सर्वालङ्कारसंयुतायै नमः ॐ साधुबन्धपदन्यासायै नमः ॐ सर्वोकसे नमः ॐ घटिकावलये नमः ॐ षट्कर्मिण्यै नमः ॐ कर्कशाकारायै नमः ॐ सर्वकर्मविवर्जितायै नमः ॐ आदित्यवर्णायै नमः ॐ अपर्णायै नमः ॐ कामिन्यै नमः ॐ नररूपिण्यै नमः ॐ ब्रह्माण्यै नमः ॐ ब्रह्मसन्तानायै नमः ॐ वेदवागीश्वर्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्राक्रमसृतायै नमः ॐ सद्यो वेदवत्यै नमः ॐ सर्वायै नमः ॐ हंस्यै नमः ॐ विद्यादिदेवतायै नमः ॐ विश्वेश्वर्यै नमः ॐ जगद्धात्र्यै नमः ॐ विश्वनिर्माणकारिण्यै नमः ॐ वैदिक्यै नमः ॐ वेदरूपायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ कालरूपिण्यै नमः ॐ नारायण्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ सर्वतत्त्वप्रवर्तिन्यै नमः ॐ हिरण्यवर्णरूपायै नमः ॐ हिरण्यपदसम्भवायै नमः ॐ कैवल्यपदव्यै नमः ॐ पुण्यायै नमः ॐ कैवल्यज्ञानलक्षितायै नमः ॐ ब्रह्मसम्पत्तिरूपायै नमः ॐ ब्रह्मसम्पत्तिकारिण्यै नमः ॐ वारुण्यै नमः ॐ वारुणाराध्यायै नमः ॐ सर्वकर्मप्रवृत्तिन्यै नमः ॐ एकाक्षरपरायुक्तायै नमः ॐ सर्वदारिद्र्यभञ्जिन्यै नमः ॐ पाशाङ्कुशान्वितायै नमः ॐ दिव्यायै नमः ॐ वीणाव्याख्याक्षसूत्रभृते नमः ॐ एकमूर्तये नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ मधुकैटभभञ्जिन्यै नमः ॐ साङ्ख्यायै नमः ॐ साङ्ख्यवत्यै नमः ॐ ज्वालायै नमः ॐ ज्वलन्त्यै नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ जाग्रन्त्यै नमः ॐ सर्वसम्पत्तये नमः ॐ सुषुप्तायै नमः ॐ श्रेष्ठदायिन्यै नमः ॐ कपालिन्यै नमः ॐ महादंष्टायै नमः ॐ